संगवारी हो, अब मोर जात हे, मोर बेटी दोनों भाटो। तो ये देखो, खूबसूरत से बेटी जात हे अब हॉस्पिटल। नहीं जा रही हूँ मैं, कहीं जाऊंगी, तुम तो साइकिल चला रहे हो। हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो। स्वागत है आप मन के अपन छत्तीसगढ़ी चैनल सीजे ब्लॉग्स में। और मैं जागृति आप मन के बहुत बहुत स्वागत करत हूँ संगवारी हो, अभिनंदन करत हूँ। तो संगवारी हो, आशा करत हूँ आप मन बहुत मस्त हो और खुश हो और रहना भी चाहिए। तो संगवारी हो, आज के नया ब्लॉग आप मन बर लेके आए हों और आज के ब्लॉग बहुत ही जबरदस्त होने वाला है। शुरू से लेके अंत तक जरूर बने रहिहू, काबर कि शादी के बाद पहली बार मोर दीदी जीजू मन मोर घर आए हे और वो भी मोर बुआ ला लेके। तो ये ब्लॉग तो बहुत जबरदस्त होने ही वाला है, लेकिन एक छोटे से प्रॉब्लम है वीडियो में, ओला आगे बताहूँ। सबसे पहली तो नवा संगवारी मन हो, मोर छोटे भाई बहिनी, मोर से बड़े मन हो, ते मन से निवेदन है, नवा संगवारी मन जल्दी से चैनल ला सब्सक्राइब कर दो। आजकल मोर चैनल ला ना सब्सक्राइब करत हो, ना वीडियो ला देखत हो भाई, तो इसना तो गलत बात है ना। अपन छत्तीसगढ़ और अपन परिवार के रही के अगर आप मन नहीं देखू तो कौन देखी? तो चलो संगवारी हो, वो प्रॉब्लम ये हरे कि मैं अच्छा से वीडियो ला शूट नहीं कर पाए हूँ, काबर कि ओ दिन अब मैं अकेला रहे हूँ ना, तो सारा चीज़ मोही ला करना रहिस हे, मोर तबीयत बहुत ज़्यादा खराब रहिस हे। तो एक छोटे से सार बतात हूँ ताकि आप मन वीडियो ला समझ सको, काबर कि छोटे छोटे क्लिप में है। मोर बहिनी ला होय रहिस हे पीलिया, छोटे बहिनी मतलब कि मोर बुआ ला, मोर बेटी जेन होय तेन ला। ओकर बाद से ना बलौदा बाजार में देखिस कि ओकर फिर से आँख वगैरह सब पीला पीला दिखत हे। मोर सिम्बा बेटा के तबीयत भी खराब रहिस हे और डॉक्टर हर डिलीवरी के सप्ताह 10 दिन बाद दीदी ला टाँका खोले बर बुलवाए रहिस हे बिलासपुर। तो दीदी जीजू मन ला अपोलो के हॉस्पिटल आना रहिस हे। अब साथ में काबर कि बहिनी रहिस हे और सिम्बा रहिस हे, तो ओकर साथ मम्मी ला भी आना रहिस हे, तो ओमन अपोलो आए रहिस हे। अपोलो जैसे ओमन पहुँचतिस, तो मोला अपन स्कूटी लेके जाना रहिस हे अपोलो हॉस्पिटल, और ओमन ला स्कूटी दे के दीदी जीजू ला तुरंत बहिनी ला, मम्मी ला और मोर बेटा सिम्बा ला लेके जाना रहिस हे मोला पल्लवी गिरी, जेन बहुत बड़े फेमस डॉक्टर है, शिशु रोग विशेषज्ञ, ओकर पास लेके जाना रहिस हे। तो फोर व्हीलर में मैं जाते हूँ, एकर मन बर गाड़ी छोड़ते हूँ। तो ऐसे टाइप के ब्लॉग है। फिर घर आइस, यही मेन सार हे संगवारी हो, तो एला आप मन समझ लूहू, मेन सार ला बता देव। बाकी वीडियो में ट्विस्ट ट्विस्ट तो आगे आप मन ला देखे बर मिली कि कैसे मोर दीदी जीजू आइस हे, तो शुरू से लेके अंत तक जरूर बने रहिहू। अब मैं सार बता देव, एकर मतलब ये नहीं कि पूरा वीडियो यहीं पे खत्म हो गए, बहुत अच्छा अच्छा चीज है। तो अगर वीडियो आज के अच्छा लगी तो मोला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। चलो बिना देर किए शुरू करथन आज के ब्लॉग ला। तो चलो चलथन। तो संगवारी हो, आज मैं बनात हूँ आलू पराठा। आज से मोर बेटा के स्कूल चालू है और मोला स्कूल पहुँच जाना रहिस हे, लेकिन मोर बहुत ज़्यादा तबीयत खराब हो गई रहिस हे, तेकर सेती आज बस मैं रुकत हूँ, कल मैं निकल जाहूँ। और संगवारी हो, आज बहुत ज़्यादा खास दिन है मोर लिए, काबर कि आज मोर बेटी मोर घर आई, मतलब किट्टू दीदी के बेटी, ओमन हॉस्पिटल आही ना, तो यहाँ आही। तो आज के ब्लॉग में शुरू से लेकर अंत तक बने रहिहू। आज मोर बेटी ला आप मन ला एकदम करीब से देखे बर मिलही। तो अभी तो जल्दी जल्दी बनाना है, काबर कि रुद्र ला ऑफिस जाना है, पापा ला भी ऑफिस जाना है। तो ये देखो, मैं जल्दी जल्दी बनात हूँ अभी। तो ठीक है संगवारी हो, ब्लॉग में बने रहो, मिलता हूँ कुछ देर बाद। यहाँ पे बनत हे रुद्र बाबा बर पराठा, या यहाँ पर आटा गूंथ के रखा है। आ जाओ। तो चलो, मैं अपने बेटे के पास ही चले जाती हूँ। तुमको पता है रुद्र, वो वाला कैंडी को ना मैं कैसे करूँगी पता है? बैग में डाल दूंगी, ठीक है, लेकिन उसको छुपा के रखना। हाँ, काहे जाए बर तैयार नहीं हुए ना। और ये पहली बार अपन बच्चा ल रेडी करे हूँ स्कूल भेजे बर। और जब रुद्र बाबा आएगा घर तो क्या मिलेगा रुद्र तुमको? साइकिल। साइकिल, अरे वाह। फिर आज चलाओगे क्या साइकिल को? बड़े साइज से नहीं लेना है क्या? हाँ, चलो चड्डी पहने रहने देती हूँ ना, कि निकाल दूँ? रहने दो। अनकंफर्टेबल लगेगा। पहने दो। चलो। ऐसे मोरे, ऐसे छोरे, कैसे गाना गाता है? एक कोपरा वाला छोरे। हाँ। ऐसे कोपरा, ऐसे बोपरा, ऐसे डोपरा, ऐसे छोरे, छोरे मोरे, छोरे मोरे। रुद्र तो तैयार होता है इतना सुंदर। एक कोपरा, ये तो बुक हुआ है। छोरे, हाँ। अच्छा, छोरे। अरे, लाइट नहीं होगी। कुछ, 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 कुछ। तो ये देखो, रुद्र बाबा तैयार हो गए हे और अपन दादा साथ जात हे। चलो जी, चलो, एरोप्लेन में। हाँ, तो एरोप्लेन में जी। तो संगवारी हो, रुद्र के दादा ही रोज अपन नाती ला छोड़े बर जाथे स्कूल में, देख सकथो। लक्ष्मी आहे, लक्ष्मी। खवा, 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 पूरा खवा ना। नान नान दे बस, पूरा दे दे पहले। तो संगवारी हो, आज अचानक से एक ठो छोटे से बछिया हमर घर के अंदर आए रिहिसे और माँ के मांग में सिंदूर देखत हो तो ओ दिन रिहिसे संगवारी हो छठ। अब सोच सकथो कितना पुराना व्लॉग ला डालत हव मैं हा। तो बहुत खुशी होइस। और वैसे भी मोर घर में तो बहुत सारा है ना, मायके में तो मैं बहुत प्यार करथव गाय गरवा बछिया मन ला। तो संगवारी हो, आज मोर पतिदेव निकलने वाला है फिर से ट्रिप पे, और आज ओकर पेटी दिखाऊं मैं, जेमे पूरा ओकर ट्रैकिंग के सामान है। तो चलो दिखा दे। और ये देखो, दोनों महतारी बेटी आए हैं मन, गोरी गोरी सुंदर से। तो चलो आप मन ले दिखा दूँ, फोटो खिंचाबे बेटी, तेहू मेलबे झन झाई। हैं, ये देखो, ओ ले बेबी ओ। तो ये देखो, ये हरे पेटी। चलो बैक कैमरा से दिखात हूँ आप मन ला। नहीं, यहाँ से ना सीधा, सीधा सीधा चलना है। हाँ, तो संगवारी हो, मैं आज आप मन ला व्लॉग में पूरा डिटेल नहीं दिखा पात हूँ, काबर कि मैं बहुत ज़्यादा बिजी हूँ। फिलहाल मोर बेटी मोर गोद में है, दीदी जीजू मन हॉस्पिटल में है। अब मोर गाड़ी के नंबर का है, मोला याद से देख लेत हूँ। CG 22 W। 6320, याद रखना भाई ना, 6320 मेरे गाड़ी का नंबर। वो पीछे रखाया है, 6320। मम्मी, तहूँ याद रखबे, 6320 करके है। 6320। हाँ। हाँ, तो तोर दीदी जीजू मन ला बता दे बेटी नंबर। तो अभी हमन जात हन सबसे पहली मोर बेटी ला दिखाए बर। कहाँ जात हन? पल्लवी गिरी डॉक्टर के पास। ये देखो, और पीछे मोर बेटा भी, ओकरो तबीयत ठीक नहीं है। फिर हमन हमर घर जाबो और मोर स्कूटी ला दीदी जीजू बर छोड़ दे हाँ। दीदी ला अपन टाँका वगैरह दिखाना है तो। मोला बुला के। अउ ये देखो, ये हरे भाई हमर बलौदा बाजार के व्लॉग में। राम राम सबो झन ला। हाँ, तो सब झन ला राम राम करिस। का नाम है भाई, बता दे। अंकुश। अंकुश, अंकुश नाम है। तो चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहो, बाद में मिलथन। तो संगवारी हो, मोर छोटे बेटी ला लेके मैं आ चुके हूँ घर, लेकिन अभी मैं थोड़ा बिजी हूँ, काबर कि किट्टू दीदी ला खिलाना है रोटी। तो किट्टू दीदी ला रोटी खिलाना है, दाल चावल तो बाकी मन खाही। तो दाल चावल सब्जी मम्मी बना के रख दे रहिसे मोर। और कोई कमेंट करे रहिस ना कि सास ससुर मत लिखा करो, माँ बाप लिखा करो करके। तो संगवारी हो, देखो, चार झन मम्मी पापा है। अब जैसे अभी देखो, मोरो मम्मी है बलौदा वाली, बिलासपुर वाली, तो ऐसे में अगर मैं मम्मी खाना बना दे रहिस, चाहे मम्मी है, तो वर्ड समझ नहीं पाहू करके ना, मैं वही वर्ड यूज करता हूँ कि जैसे ये मोर सासू माँ खाना बना दे रहिसे, ऐसे करके, ताकि अंतर समझ में आ सके। और अगर एक मम्मी पापा मन नहीं देतिस तो बेस्ट, फिर मैं एक ही मम्मी पापा की बात करता हूँ। तो मम्मी मन घर से भाजी लाए हे, खूब सारा दूध लाए हे, और बहिनी ला मैं आराम से दिखाहूँ। मैं हॉस्पिटल लेके गे रहे हूँ, पूरा ब्लड व्लड टेस्ट होइस मोर बच्चा मन के, और मोर बेटी के अभी भी पीलिया ही बतात हे। तो ये अभी रोटी बनत हे किट्टू दीदी बर, काबर कि अभी महीना डेढ़ महीना तक ओला रोटी ही खिलाना है। और मोला खुद भी अपन जाए के कल पैकिंग करना है, मतलब तबीयत ठीक होते ही, मतलब तबीयत ठीक नहीं होए है मोर, कल बहुत ज़्यादा बुखार रहिस हे। हाँ, लेकिन जिम्मेदारी। तो चलो संगवारी हो, व्लॉग में बने रहो। और मम्मी ह थोड़ा सा आराम करत हे, और अभी बच्चा मन ला भी हॉस्पिटल टेस्ट बर और लेके जाना ही है। और कब मैं अपन पैकिंग करहूँ, समझ में नहीं आते। कल पखंजूर भी निकलना है। तो मिलता हूँ बाद में, तब तक के लिए बाय बाय। तो संगवारी हो, ये देखो, ये मोर किट्टू दीदी बर भी खाना ले आए हूँ और बहिनी मोर फीडिंग करत है। तो ये देखो, कूका भाई अभी खाने वाला है खाना। चल छोड़ यार, खिलाना छोड़। नहीं, नहीं, तो पिए तेरी दीदी। हाँ। ले ले। ये देख, सॉरी, वीडियो के चक्कर में। और एती बर सिम्बा बेटा ला मम्मी खिलात हे। ये देखो, खाओ, इधर बैठो, अच्छे से बैठो। अच्छे से बैठ जाओ बेटा। एती बर भाई भी खाना खात हे, ये देखो। तो चलो, मैं भी खाऊँ। तो मैं बना डले हूँ एती बर चाय, और ये देखो, दोनों समधिन बैठ के पियत हे चाय, मजा ले लेके। और एती बर मोर फूफा ला देने वाला हूँ। कांच के गिलास में मैं पीहूँ, ओला जीजू ल दूहूँ, आज स्पेशली बनाए हूँ अपन बर। तू तुमन ला देख तो रे। नहीं, सुन ना। एहे नहीं। वाह। वो तो मुँह लेती नहीं करे, राइट? वो बेबी। तो मोर बेटी का सोचत मोला नहीं पता, बस मगन हे, कुछ सोचत हे। अरे बेटी, ओ बेबी। तो संगवारी हो, अब मोर जात हे, मोर बेटी दोनों घटो। तो ये देखो, खूबसूरत से बेटी जात हे अब हॉस्पिटल। अभी एकर और एक टेस्ट होने वाला है, I think एकर पीलिया है। अक्कू के दादा एती बर तैयार हो गए हे और मम्मी ला मैं बाद में छोड़ूँ, मम्मी आराम करत हे। आराम करना, आराम करना वो, अभी तो कुछ कुछ साड़ी वाड़ी नहीं। 1.5-2 घंटा काफी टाइम लगी वहाँ, आराम कर। मैडम 7 बजे बैठी, आराम से 7 बजे आप बेबी। हाँ, तो तो अभी ये देखो, मोर बेटी ला लेके जात हे शिशु भवन, उइती वाले निकली, अभी मम्मी मोर पास रही और मम्मी बाद में जाएंगी। हाथ ले नहीं, मगर हाथ से। तो चलो चलथन बाहर। ये देखो मोर बेटी कितना सुंदर दिखत हे। टुकुर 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 देख सकत। ये देखो। रुद्र, बिल्कुल साइकिल को स्लो चलाया कर। देखो मोर बेटा के नया साइकिल आए हे तो इतना स्पीड चलाथे, वो टूट जाएगा बेटा, दोबारा साइकिल नहीं आएगा। टुकुर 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 देख टकाटक। ये हमार लंबू भांटो। और मम्मी ह झोला ला पकड़ ले हे। तो संगवारी हो, यही दिक्कत होथे कि बलौदा बाजार में केवल एक ही डॉक्टर हे, साहू डॉक्टर करके। अब मेन पूरा डॉक्टर मन बिलासपुर में रहिथे, तो थोड़ा सा दिक्कत होथे। हमर बहिनी कितना आराम से सोवत हे। नहीं जानी हूँ मैं, कहीं जाऊंगी। तुम तो साइकिल चला रहे हो। अम्मा जा रही, अम्मा। इधर से, इधर से बैठ जा दीदी। तो संगवारी हो, अभी पूरा मम्मी ला ना मैं कपड़ा लत्ता देत हव, जेन योगू के मोर पति देव के हे ना, तो पूरा कपड़ा मन ला निकाले हव, जेन यूज के नहीं हे, तो हमर यहाँ राउत भैया और कोई जेन ला जरूरत रही, तेन मन ला दे देबो करके। तो चलो मम्मी मन ला निकाल के देत हव, छांट वाट के मैं ह। और ये दिखात हव आप मन ला, ये पूरा मोर पति देव के सब टी शर्ट, जितना भी ट्रैकिंग वगैरह में ओला मिले हे ना, ये देख सकथव, ये सब टी शर्ट मन ही ओला देना हे, ये देख सकथव, एक से एक टी शर्ट हे। और ये तो मोर स्पोर्ट्स वाला हे, ये सब ला मैं दे बर निकाल दे हव, सब ला देना हे करके। तो चलो मैं मम्मी के सेलेक्ट करके देथव निकाल के, आप मन ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, अभी मैं, ए दे रुद्र, इसको खा ले बेटा। तो मम्मी ये देखो बैठ गए हे और किचन में सब्जी सुधारत हे, और मम्मी हा गए हे मंदिर, सासू माँ हा। तो वो मंदिर गए हे, तो मम्मी ओमे बैठ के मेर बात करत करत सब्जी सुधारत रहेन। जैसे हॉस्पिटल के फोन आही, फिर मम्मी ला भी मैं छोड़े बर जाहूँ। तो फिलहाल मैं खाना वाना बनात हूँ, काबर कि मम्मी के उपवास हे। काय उपवास रहिथे मम्मी शिव भगवान के? नहीं, पशुपति। पशुपतिनाथ रहिथे मोर सासू माँ हा। और मम्मी के सोमवार, मतलब दोनों समधिन के आज सोमवार के उपवास हे, तो मैं जल्दी जल्दी खाना बना देवत हूँ। और मोला खुद के भी अपन पैकिंग करना हे, तो चलो। और ये देखो, मैं अपन माई साथ बैठ के, तो काकर काकर मम्मी मन बेटी के ससुराल जाके इसना करे लागथे धन नहीं, कमेंट करके जरूर बताओ। तो संगवारी हो, कैसे लगिस आप मन ला आज के व्लॉग और मोर दीदी जीजू, मोर बेटी, तेनो मोला कमेंट करके जरूर बताओ। जैसे कि पहली बताए रहे हो, ज़्यादा अच्छा से शूट नहीं कर पाए हूँ। और ये मोर ससुराल वाला लास्ट व्लॉग हरे, एक लास्ट व्लॉग और बची, जिनमें मोर मइके के हे। तो फिर ओकर बाद फिनिश हे, ओकर बाद जेन भी व्लॉग देखे बर मिलही, आप मन ला पखांजूर के देखे बर मिलही। तो ठीक है संगवारी हो, मिलहूँ आप मन से नेक्स्ट व्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय भारत माता, जय छत्तीसगढ़।